तो साहब जो ने फिर बात मोणी दूसरी बात कही, जो आदमी 8:30 बजे उठे है और जो आदमी 4:30 बजे उठे है, उनका दोनों में कोई स्वभाव में परिवर्तन ना आयो ने, तो उनकी बजाय 4:30 की बजाय वो 8:30 आलो भी ठीक है। कम से कम शरीर ने तो आराम दियो। जो 8:30 बजे उठ के भी घुले है और जो 4:30 बजे उठ के भी घुले है, तो उनमें कोई घणो अंतर कोनी आयो। यो शरीर तो एक यंत्र है, यंत्र ने जैसे रूप में काम में लगाओगा ना, वैसे ही काम देने लाग जाओ। कीर्तन में मस्त होके खूब ताली बजाओ, बड़ी प्रसन्नता होएगी। और फिर यो ही जो है ना, गाली काढने लाग जाओ, जोर में जोश में आ जाओ, तो भी हाथ ना हलाणो है। उम्र में कोई घणो अंतर कोनी। गुरुजी जो है ना, चैल साहब आप शायद मिलोड़ा कोनी होगा, और अपना नजदीक खांदू आश्रम है। हाँ, उठे जो है ना, उन्हीं एक पेड़ के नीचे रह के एक जो है एक ऐसो क्षेत्र तैयार कर दियो सब लोगों के लिए, बहुत अच्छो लागे है। तो उन्हीं जो है ना, उनने कोई भगत प्रश्न कर्यो, म्हारी छोटी उम्र थी, बड़ा गौर से बहुत सुनता। तो उन भगत जो ने की, मन्ने भी इस दिन सुबह सुबह राम राम कर लियो घंटे भर, और शाम ने भी कर लियो, और फिर भी कोई घणी भगतां बूझी कोनी, घणो सम्मान कोनी कर्यो। तो उन सोची कि भैया कइयां हुआ अपनी बूझ, कइयां बताऊं कि मैं 1 घंटा माला फेरूं। तो कोई मौको आवे, कोई अवसर आवे ना, जब ही तो बताई जाए बात। तो महाराज जी जो है ना, कोई प्रेम से भगतां से बात कर रहा था, भाई बहुत साफ सफाई से रहना चाहिए, माँ बाप की, सास ससुर की सेवा करनी चाहिए, घर में खूब स्नेह भाव से रहना चाहिए, बड़ी जो है ना परमात्मा के प्रति समर्पण भाव से रहना चाहिए, ये सब बातां कर रहा था। और वो बोले तो ले महाराज जी, भगतां ने कितनी देर राम राम करनो चाहिए जैसे उनको कल्याण हो जा। तो महाराज जी वो बात पर घणो ज्यादा कोई विशेष जोर कोनी दियो। बोले राम जी जैसे जितनी पार पड़ जा करनो चाहिए। फिर बात करने लागा, अक भाई जो ने बहुत संसार में बार बार मौको कोनी मिलेगो, बहुत अमूल्य जन्म है, मनुष्य जन्म में कुछ कर्यो जा सो कर ल्यो भाई, ये आगे योनियां तो भोग योनियां है, यो मनुष्य जन्म है, यो भोग और कर्म दोनों है, कि अच्छा कर्म कर सके है। या बहुत सरलता से बात बता रहा, तो उनसे फेर कोनी डट्यो गयो। बीच में फेर बोलो, बोलो फेर भी किमी नियम न्याम तो होनो चाहिए, भगतां ने जो ने किमी तो करनो चाहिए। जब महाराज फिर हाँ बोले, राम जी जरूर करनो चाहिए, राम राम जितनो बने उतनो करनो चाहिए। फेर उन बात पर घणो कोई महत्व कोनी दियो। बस परमहंस साहब उनसे बतानो चाहो थो वो, मैं 1 घंटा और 1 घंटा सुबह, 1 घंटा शाम में 2 घंटा करूं हूं, या बतानो चाहो थो वो। तो तीसरा फेर बीच में बोल्यो, तो कई बार कोई बीच में ज्यादा बोलने में घणो अच्छो कोनी लागे, सुननिया ने भी अच्छो कोनी लागे, बोलनिया ने भी अच्छो कोनी लागे। तो साहब जो ने फेर तीसरा बोल्यो, महाराज जी फेर भी भगतां ने कोई नियम बताओ, कम से कम घंटे भर तो सुबह करें, घंटे भर शाम ने करें, करनो ही चाहिए इनने जो है ना। और मैं भी लाग रह्यो छूं महाराज जी, मैं भी थारी दया से कर रह्यो छूं। तो महाराज जी बहुत स्नेह से बोल्या, अक बोला राम जी, एक जो है ना ग्वालियो भेड़ बकरी चरावे और हाथ में एक लकड़ी राखे, बा काठ की होवे, उन सारा दिन न्यू घुमावो करे। और एक आदमी जो है ना माला फेरे, बा भी काठ की होवे है। अगर बोलो भाव सही ना है तो ग्वालिया में काठ की माला फेरिया में घणो अंतर कोनी। बराबर से। वो कहे कि भाव उत्तम होना चाहिए। और भाव को साधन सबसे बड़ो जो है ना, वो यो बतायो है, अक परमात्मा को जितनो नाम लियो जागो, जितनो नाम लियो जागो, जितनो अच्छा आदमियां का संग में रह्यो जागो, जितनो बुजुर्गां को आशीर्वाद लियो जागो ने, उनसे अपना आप स्वभाव में परिवर्तन आओ। और स्वभाव में परिवर्तन आगो तो न्यू मान लो सब कुछ आ गयो। और स्वभाव में परिवर्तन ना आयो तो फिर साहब जो ने फिर तो परिश्रम ही है बिना। जैसे उदाहरण उनका ऐसा देसी होया करता तो सब ने अच्छा लागे। उन्हीं एक बार कही, अक जो आदमी घर का पैसा दे के या कही भाई तू बाजार में जा एक बाल्टी लिया, बाल्टी खरीदनी है, घर में आवश्यकता है, पैसा दे दिया, और वो सुबह जल्दी उठ्यो और जल्दी पैदल चाल के सिंघाणे चले गयो, और सिंघाणे जाके थाली का, कटोरा का और दोनों और टोपिया का, का सारे दिन भाव बूझतो रह्यो, और फिर बा उल्टो आ गयो। पण बोले, मैं तड़के ही गयो, थोड़ो इतनो पैदल गयो और वो कर्यो और वो कर्यो। बोले, बाल्टी तो कोनी ल्यायो। तने खिनायो बाल्टी खातर घाल्यो थो। अर वा तू ल्यायो कोनी। तो बोले, मैं सारे दिन भाव बूझ्या अर बोले, मैं तो स्टील को यो भाव सै, पीतल को यो। अरे बोले, भाव की मैं बूझतो रह्यो, पर जो चीज ल्याणी थी, वा तो कोनी ल्यायो। तो मनुष्य जन्म में आपां ने जो है ना, परमात्मा ने भेज्या है, परमात्मा ने प्राप्त हो जावां, अपनो स्वभाव एकदम निर्मल हो जावे, अपने सब लोगों की सेवा करां, सबसे स्नेह भाव रखां, खूब प्रसन्नता से रहां, ऐ के लिए परमात्मा आपां ने संसार में भेज्या है। और आपां और ही काट छांट, उल्टा सीधा, छोटा बड़ा कर, वो करां, फिर वो तो परिश्रम ही करणो, तो कोई दम वाली बात कोनी। तो ऐ ले जो है ना, प्रयास करो, परमात्मा ने खूब याद रखो, और खूब परमात्मा ने याद करोगे तो परमात्मा घणी दूर कोनी है, बिल्कुल आपने नजदीक है। खूब खूब प्रसन्नता से भाई जो ने कर लो। और 3:30-4 बजे से फिर दोबारा 2-3 घंटा को कर लो, पाछे फिर 8:30 बजे से 12 बजे तक फिर कर लो। आज सारा दिन खूब परमात्मा ने याद करण को ही काम है, खूब खूब परमात्मा ने याद कर लो। बोलो सदगुरुदेव भगवान की जय, बोलो विष्णु भगवान की जय हो। ठीक है साहब, अब जो ने अब भोजन पानी की तो थाने के बूझां, जो ने बरत है, और फिर भी कहीं की इच्छा हो तो भाई चाय पानी कुछ ले लियो।